शीतला दाई के परब ला संगी, जुर मिल सबो मनाए। ओ, जुर मिल सबो मनाए। ओ, जुर मिल। ताली बजा दो, तुम्हार तारीफ करे हंव। हैं? जतका कुर्सी में बइठे ते सब झिन फर्स्ट क्लास वाला हे, अउ जतका भुइयां में बइठे ते मन सब सुपर क्लास वाला हे, अउ जतका झिन खड़े हे एती ओती, जतका झिन खड़े एती ओती, ये सब झिन वेटिंग लिस्ट वाला हे, एकर मन के नामे नइ आय, कोई जनी कामे आय। तो ददा हो, व्यवस्था हे, बइठ जाव, चाहे सुपर क्लास में बइठो, चाहे फर्स्ट क्लास में बइठो, वेटिंग लिस्ट में मत रहो। हेलो। तब ये कथा वो समय के महाभारत के युद्ध के, अब जब बोले हंव तो थोड़ा बहुत आगे पीछे हो जाही, समय हे, तोला बर्दाश्त करहू। महाभारत के समय के बात हे कि द्रोणाचल गुरु के घरवाली रथे, तेकर नाम रथे कृपी। अउ कृपी कोन हे? कृपाचार्य रथे महाभारत में, जो दुर्योधन के साथ दे हे। द्रोणाचार्य, कृपाचार्य। तो द्रोणाचार्य के घरवाली के नाम रथे कृपी। अउ कृपी हे, जब कृपाचार्य के अंत हो जाथे महाभारत में लड़त लड़त, जब अंत हो जाथे तब कृपी, वो समय के एक नियम रहिसे कि पति के साथ में पत्नी ला भी सती होय ल पड़ही। तो जब कृपी हा सती होय लगिस, दाई हो थोड़ा ध्यान दहू, एक कनी गोठियाहू मत, काबर घात वाले क्या गजब की घात करते हो, और इधर हम सेवा गाते हैं, उधर तुम बात करते हो, अच्छी बात नहीं। भजन कीर्तन में जाबे ना तो पाप ह बाहिर रहि जाथे, पाप बाहिर रहि जाथे, काबर कि भजन कीर्तन सेवा में पाप ह नहीं आय, पाप बाहिर रहि जाथे। तब सब झिन कथे, जब पाप बाहिर रहि जाथे तो बिचारा ल जगह कहाँ मिलथे, कहीं तो होत होही। तब संत महात्मा मन कथे, भजन कीर्तन करने वाला आथे ना, तब पाप बाहिर रहि जाथे। पर पाप ओला लगथे जे भजन कीर्तन में आके गोठियाथे, जहाँ मुँह खुलिस तो पाप ओकर मुँह में हमा जाथे। तब दाई हो भजन कीर्तन में आओ, शांत बइठो। एक से एक बढ़िया ज्ञानी आदमी मन आहे अउ आही। आप मन से जो मैं सीखे हंव वही ल बतात हंव। जब लड़ाई में, महाभारत के लड़ाई में कृपाचार्य जब ओकर अंत हो जाथे, तब माता कृपी कथे, "अब तो मोला सती होय ल पड़ही, पर मैं सती तो होहूँ, आज के बाद जेन भी ये जगह में आके मान मनौती मानही, ओकर मन के आशा पूरा होही।" तब कृपी कृपाचार्य के साथ में सती हो गे, पर ओकर ठौर के जगह में गौड़ गांव में सिंघा नाव के भक्त रहिस हे। वो भक्त का करे, रोज कृपी के जो मठ मंदिर रथे ना ठौर, ते में रोज जाके अगरबत्ती ल जलाय, अतेक पूजा करिस, अतेक पूजा करिस। तब वो तीर माता कृपी हा वहीं से शीतला रूप लेके वहीं प्रकट होय। ये शुरुआत के कथा हे। शीतला रूप लेके वहीं प्रकट होय हे अउ आशीर्वाद देथे, आशीर्वाद देथे। तब जइसे पहिली राजा महाराजा मन भेष बदल के जाय ना अपन प्रजा के हाल देखे बर, तो वइसने काय करिस, शीतला माता देखथे कि आज ये गांव में, हीरापुर गांव में कम से कम देखव तो सही, कोन मोर भगत हे, कोन मोला चाहथे। अइसने गांव बस्ती में निकलिस तो ओला तो कोनो चिन्हे नहीं, काबर वो डोकरी रूप लेके लकड़ी टेकत टेकत जाथे। अउ अइसे गांव गली से जावत रथे, तब होथे का, एक झिन ककरो घर के चाउर ला रांध के पसिया ला पसाय रथे अउ पसिया ला फेंकत रथे। तो पसिया ला ओकर फेंकती होथे अउ शीतला दाई के ओती बर जाती होथे। अउ जइसे वो गिस, तब का होइस, ओकर ऊपर पूरा पसिया झलका गे। काकर? वो डोकरी बने रहिस कोन? शीतला दाई ह। पसिया झलका गे तो कोनो ओला नइ पूछे। त एक झिन कुम्हारिन रथे, ते ओला देखथे, गरीबिन ह, कथे, "दाई, कोन गाँव रथस, का हस?" तो बोलथे, "बेटी, मोर तन ह त तपत हे।" तब ओला का करिस, जुड़ जुड़ पानी लाके पियाइस अउ ठंडा ठंडा पानी में ओकर हाथ पाँव ला अइसे नहवाइस ओला, अउ नहवाए के बाद हल्दी अउ सरसों अउ तेल में, तेल ला के ओला ना ओकर हाथ पाँव में चुपरिस, तब थोड़ा से शांत होइस, सबसे शांत होइस, त ओकर घर खाए ला कुछु नइ रहिस हे, त वही रहिस हे का, चना दार अउ वही ला खवाइस ओह, अउ खवाइस, ओकर बाद ठंडा की के लीम के पत्ती में ओकर शरीर ला अइसे अइसे धुकिस, अउ धुके के बाद जब वो ठीक हो गे, तब वो जाहूँ किहिस, तब जाय, तो दाई तो मान गे, ओला आशीर्वाद दे दे। तब बोला, "का कहाँ हे?" तो बोले, "मोर घर तो कोई सवारी नहीं है, मोर घर तो कुछ है नहीं।" तब धरे बर का करिस, ओला सूपा अउ बाहरी ल धरा दिस, अउ सवारी का होगे? गदहा के। अउ गदहा के सवारी करके वो माता ला भेजे हे। ये शीतला माता के कहानी हे। अउ आप मन अब गाना बजाना में नहीं समझ सकहू, तब ओला आप मन जानो। बोलो शीतला मैया की जय। शीतला दाई के परब मा संगी, शीतला दाई के परब ला संगी, जुरमिल सबो मनाए। ओ, जुरमिल सबो मनाए। ओ, जुरमिल सबो मनाए। गलवा खुरवा सेंदरी माता मोती झिरा कहाए। ओ, मोती हीरा कहाए, मोती हीरा कहाए। आलस माता गंगई दाई छोटकी रूप देखाए। ओ, छोटकी रूप देखाए, छोटकी रूप देखाए। बड़की माता रूप धरे हे, फोरा तन मा पराए। फोरा तन मा पराए, फोरा तन मा पराए। अलग अलग माता के भेख हे, मान अलग हे पाए। मान अलग हे पाए, मान अलग हे पाए।